राम राम मेरे सारे छोटे बड्डा ना, सारी बाण बेटियां ना, अपना हरियाणा अपनी बात में आप सबका तहे दिल तै स्वागत है भाई। तो आज फेर भाई मैं आप खातर एक सत्य घटना लेके आई हूँ भाई। सत्य घटना के भाई, जमा दर्दनाक घटना है, या पाँच चार दिन पहले की बात है। तो हम नू कह दे, हाँ भाई, किते हांड्या ना करो, किते जाया ना करो, अपना घरां रहा करो। तो के होया भाई इस घटना में, है के भाई जो घरां रहण आले थे, उन्हें गल्ला बन गई, तो हम घरां में सेफ कोनी, तो भाई कित सेफ हाँ, किते भी सेफ कोनी। तो या घटना है भाई रोहतक जिले की, एक गाम है अजायब, गाम का नाम, और महम हल्का में पड़ा है वो। तो उस गाम में घटी है या घटना। तो के घट्या उस गाम में भाई, जिस परिवार में घटना घटी है भाई, उसमें एक लुगाई का भाई, एक बेटा, एक बहू और पोता, 2 महीन्या का। तो वा लुगाई आंगनवाड़ी में लाग रही है। वा भाई आंगनवाड़ी में जाया करदी तड़के 9 बजे, 2 बजे आया करदी। और जो उसका बेटा था, वो भाई अपना बिजनेस कर रहा है कुछ, लाखन माजरा है शायद, तो अपना दुकान दुकान पर चला गया। और वा बहू और जो 2 महीना का वो भाई उस लुगाई का पोता था, वह माँ बेटा दोनों भाई अपना घरां रहा करदे। तो भाई उसने के करया, अपना बालक नुहाया, नुहा के ना और सुआ दिया, तो वा आप नहाण लाग गई। नहा के लिकड़ी तो उसके बेटे के चार जगह ते बाल काट रखे। हाँ, और दो तीन उसके कपड़े गायब पाए। तो वा बहू देख के ना भाई डर गई। फिर उसकी सासू आई, छुट्टी हो ली जब, तो फिर उसने अपनी सासू तै बताया, आस पड़ोस आल्या ने भी बेरा लाग गया। और जब उस छोरे के वहाँ बाल काटे सिर के, तो वो छोरा बीमार हो गया, दस्त लाग गए उस छोरे का। तो फिर उन्होंने दिखाया दिखुया भी, तो फिर उसकी सासू कहण लागी, अक बेटी, अक तू भीतर की सांकल मार लिया कर। उनका घर नू बन रहा है, पाँच छह कमरे बन रहे हैं, बीच में आंगन है, और आगे लोह का गेट था, और उस गेट का पूरा फाइबर ला रखी है प्लास्टिक की। और साइड उसके जमा प्रॉपर साइड में, हाँ, ड्राम धरया था, और उसके साइड में ड्राम आंगन में धरया था भाई। आंगन करेगा मामा भाई, किसे का टंकी बनवा रहे हैं भाई, कोई ड्रामा में रिन में भर ले है, तो उन नुए भाई ड्राम भर रखा था, वो ड्राम में आधा पानी का रह रहा था। तो फिर वा उस दिन के बाद भाई भीतर की सांकल मारण लाग गई वा बहू। 4 दिन बाद की बात है, 4 दिन की बात। फिर 4 दिन बाद की बात है वह। तो वा भाई अपना सारा काम करके ना, अपने बेटे नुहा के ना, आप नहा के ना, और दोनों माँ बेटा वहाँ सोण लाग रहे थे। उसकी सासू चली गई थी आंगनवाड़ी में और उसका घर वाला भी चला गया था काम पे। तो फिर आई 11 बजे वा लुगाई, उसने देखा भाई भीतर की सांकल मर रही है। तो फिर उसने के करया, वो फाइबर काट दिया उड़ै तै। वो नू का नू दिखा रखा था भाई, फाइबर भी काटे उड़ा, जो लुगाई ने काट रखा था उस भाई ने वीडियो में। जड़ा सांकल थी नी, जड़ा सांकल वा भीतर की मार रखी थी, उड़ै तै फाइबर काट के ना और हाथ दे के ना भीतर, तो उसने वा सांकल खोल ली। सोण लाग रहे थे दोनों माँ बेटा। तो फिर उसने के करया भाई, कुछ सुंघाण की कोशिश करी उसने दोनों हाथ है। तो फिर उस बहू की आँख उघड़ आई, तो आपस में झपटम झपटा हुई। उसने अपना बेटा लेके ना भाई, वा भीतर बड़न लाग गई। तो वा लुगाई ने भाई, उस लुगाई ने उसका भाई खूब लात घूसे भी मारे और उसकी घेटी बोच दी। और वा बेहोश होगी। तो वा घेटी बोच्या पाछे वा बेहोश होगी। और उसका बेटा ने, वो बेटा उसने ठा लिया भाई उस लुगाई ने। उस बेटे पे उसकी जाल साजी थी, बेटे ने मारना चाहवे थी। तो बेटा ठा के ना उसने भाई जो ड्राम में धरया था उनका घर, उस ड्राम में भाई वो बेटा नू नी बेरा भाई उस डंकनी ना, उस डैन ना भाई, वो जिंदा गेरया है, अक मार के गेरया है। साइड में तासड़ा दे रहा था और वो बेटा उसका पानी में गेर कर जब वो ढक्या जब वो ड्राम का होगा, वो ड्राम पे भी ढकण का भाई, अड़ंगा अड़ंगा ना पड़ा पानी में, तो ढकण का भाई धर रखा था उनने, तो उसने ढक गई भाई वो पानी में गेर के ना। तो फिर के होया, एक पड़ोसन भाई उनका घरां आई, वा न्यू आई थी के भाई छोरा का दस्त लाग रहे हैं, और पूछा हूँ भाई वा छोरा का आराम होया कि ना होया। तो उसने देखा भाई, दूरे तै दिखी उसने भाई वा बहू पड़ी, अक बहू का तो कुछ हो रहा है। बरंडा सा था उनके बारना आगे, पाँच छह कमरे बन रहे आगे बरंडा, बरंडा में वा पड़ी दिखगी उसने वा बहू। तो उसने पड़ी ने देख के ना वा डर गई। तो फिर वा एक लुगाई धोरे गई, बोल्या ए, उनका तो बोल्या वा फलाने फलाने का बोल्या मैं नू पूछण गई थी, है कि छोरा ठीक होया कि ना होया, है कि उनका तो बोल्या वा बहू ओरे ढाल पड़ी दिखी मने, है कि मैं तो डर गई बे, मैं तो दूर गई नहीं, है कि एक बार तू फोन करके पूछ। फिर उसने फोन करया उसका धोरे, उसने नू कही थी वा मेरा फोन दूसरी पड़ोसन ने, है कि बहू मेरा फोन ठा लिया करदी। हाँ। या बात ठीक है। तो फिर उसने फोन करया, तो उस बहू ने कोनी ठा भाई, फोन कड़े ठा होती, वा तो बेहोश पड़ी थी बेचारी। तो फिर उसने उसकी दादी धोरे फोन करया, उस छोरे की दादी धोरे आंगनवाड़ी में। तो वा आई भाजी, और वा लुगाई भी आएगी तने देखा भाई, आस पड़ोस के भाई सबने बेरा लाग गया, आदमी भी इकट्ठे हो गए, लुगाई भी इकट्ठी होगी। तो देख्या उननै भाई, वा बहू बेहोश पड़ी है, जीवै तो है वा। देख्या सारयां नै भाई, छोरा भी था, छोरा कड़ै, सारों को टोया, कदे भीतर सुआ राख्या हो, भीतर कड़ै पावै था भाई छोरा, छोरे गेल्यां तो भाई ओड़ कहाणी हो री। तो फेर आंगण उंगण में भाई घणे माणस खड़े थे। तो एक आदमी का भाई ऊए नू हो गया, अक यो ड्राम और देख ले तू उघाड़ के ना, ऊं शक सा हो गया उसके। तो उसने भाई उघाड़ के देख्या वो ड्राम, तो ड्राम में भाई वो छोरा पाया, 2 महीने का बेचारा। देखो भाई, उस बालक ने के बिगाड़ रखा था उसका। अरे ये काम करवावैं हैं भाई, ये स्याणे। परिवार आले ने भी कुछ नहीं कर रखा था दूसरां गेल्यां, और कोई दुश्मनी भी नहीं थी किसी गेल्यां। हाँ, कोई दुश्मनाई नहीं थी भाई। और वो मैं क्या करें थे, मैं रोला कर दे ही नहीं। बिना बात मारे है ना वो तो। और आस पड़ोस के जो खड़े थे भाई, उन पर पूछा उस भाई ने, अक भाई किसे की इन गेल्यां दुश्मनाई हो, किमे लड़ाई झगड़ा होया हो? बोल्या भाई कोई भी लड़ाई झगड़ा नहीं था इनका गेल्यां, कुछ भी नहीं था। ये तो इतने शरीफ माणस हैं भाई, अपना रहणा, अपना राह जाणा और अपना कमा के भाई सुथरी ढाल खा रहे थे, गरीब परिवार था। और भाई करण आला ने बहुत जुल्म कर दिया यू। तो भाई सारे सराहवैं थे उननै। और उस भाई छोरे की दादी पे भी पूछा, अक थारी किसे गेल्यां भाई कोई दुश्मनाई हो, कोई लड़ाई झगड़ा हो? अक जी म्हारा तो किसे गेल्यां भी कोई लड़ाई झगड़ा नहीं, म्हारा तो भाई सारा गाम भाई म्हारा साथ में है, म्हारा आज लग भाई किसे गेल्यां भी कोई रोला झगड़ा नहीं, कोई भी लड़ाई झगड़ा नहीं होया है। तो यू काम होया भाई उनका गेल्यां, बेचारयां गेल्यां। देखो भाई, उस छोटा है बालक, कितनी दया आवै है भाई, सुणा हां नी, नू रूह कांप जा भाई, जमा दिल हाल्लै है भाई, बात कहवां हां जब भी। अर देखो उस परिवार गेल्यां बण्या भाई, उस परिवार गेल्यां भाई ओड़ कहाणी बणी, तो उनके जी नै के बण रही होगी बेचारयां गेल्यां। मतलब जब उसकी घिट्टी वा दाबी थी, तो बहुत जोर तै दाबी थी, वा मर भी सकै थी। हाँ। लेकिन या सही बात है कि वा बेहोश हुई है। हाँ, वा बेहोश हुई। हाँ। तो वा तो भाई उसने भी मार के गई थी, वा अपनी जाण में तो वा उसने मार के गई थी, लेकिन भगवान का शुक्र है भाई, वा बहू तो बच गई और वो बेटा तो भाई कड़ै बचा था। तो फेर उसने भाई ने भाई उसने कईयां पर पूछा, गांव आल्यां ने बताया भाई, दो तीन ने बताई रात की कहाणी, अक भाई रात नै हमने न्यू न्यू देख्या। एक आदमी ने बताया कि मैं 12 बजे सी पेशाब करण उठ्या था, तो मंदिर पड़दा होगा भाई किते स्यामी दूर, अक मंदिर में दो लुगाई खड़ी थी और वो मंदिर में तै चाल के ना गाम में बड़गी, इतनी तो भाई मन्नै देखी। तो फेर दो छोरयां ने बताई भाई बात, अक हम दिल्ली तै आए थे रात नै, 12:30 बजे की बात है। उनके गाम में? हाँ, उनका गाम में। हाँ, शमशाना में उनकी नजर गई तो उन्नै देख्या भाई एक नंगी लुगाई, एक भी कपड़ा नहीं पहर रही, वा बिल्कुल नंगी, और शमशान में भाई दीवा लाण लाग रही है। तो फिर उसने नू भी पूछा, भाई, तमनै अंधेरा में नू कुकर दिखी? भाई बोल्या, हो रहा था कुछ तो चांदणा उसका दीवा का दिखा था, और कुछ भाई चांद की चांदणी सी हो रही थी। तो फिर भाई वा उठ के ना, बोल्या, दीवा ला के ना, उठ के ना उसने उस दीवा का चौगरदा को परिक्रमा सी करी। भाई फिर हम भी डर सी गए, हम भी ओड़ै तै चाल पड़े। भाई गाम में आए तो गाम में बोल्या एक गाल में, हमने दूसरी गाल जाणा था और दूसरी गाल में बोल्या दो माणस खड़े, फलाणे फलाणे की भाई गालां का नाम धर दे या भाई बामणां की है या जाटां की है या फलाण्यां की या धकड़ियां की है। और तो वहाँ दूर खड़े होकर देखे थे। हाँ, वहाँ दो माणस भाई एक गाल में खड़े थे। और नू लागा था, हाँ, नू लागा था कि ये उस लुगाई की भाई रुखाळ खातर खड़े हैं। इतना उन्नै देख्या भाई, अर इतना उन्नै देख्या ना। ओड़ै भाई आस पड़ोस में कोई कैमरा था, जब कैमरे में भाई कैद हो जांदी वा लुगाई तो बेरा लाग जांदा ना भाई। वा बहू नू बतांदी है कि वा जाणै थी उसनै, बहू भी नू बोली, बहू नै भी नू बताया है कि मैं नहीं जाणू थी उसनै, ना मन्नै उसका मुंह देख्या, सारे मुंह पर भाई वा कपड़ा लपेट के आई थी, लाल चुन्नी ओढ़ रही थी। हाँ। देखो भाई, घरां में भी सेफ कोनी हम तो। देखो उनके भाई घरां ही रहंदे रहंदे उनका गेल्यां यू ओड़ कहाणी, ओड़ कांड हो गया भाई। बेचारी नै देखो भाई, 9 महीने पेट में भी राख्या वो बालक है, अर फेर देखो भाई, 2 महीने भाई वो खिलाया, अर भाई के के सपने सजोए थे, के के, अर देखो उसनै माड़ी ही वार लागी भाई, के करी उस परिवार के गेल्यां भाई, और जिंदा जागदा भाई, खुशहाल परिवार भाई, जिंदा जागदा बालक भाई। देखो माड़ी ही वार में भाई कुकर उसकी जीवन लीला समाप्त कर दी भाई उस लुगाई नै भाई, माड़ी ही भी दया नहीं आई भाई। बेरा नी किसी किसी लुगाई हो जा, किसी किसी भाई पापण हो जा है, तो अपणे स्वार्थ खातर कुछ भी करण नै तैयार हो जा, कुछ भी करण नै। रै नू नहीं सोचदे, तम दूसरा का भाई बुरा करके नै थारा भला कुकर हो जाएगा, तम अपणा भला चाहो हो दूसरा का बुरा करके नै। अरे वो भगवान जरूर लेवेगा बदला, जो उसने पाप करया है, जो उसने भाई वो करया है यो, वो भी बहुत भुंडा लेवेगा। हाँ, अर हम तो नू कहां हां कि भाई जब उसका बेरा लाग जा तो उसनै कड़ी तै कड़ी सजा मिलणी चाहिए। जुकर उसनै भाई यो जुल्फ मारया है बेचारा भाई छोटा सा बालक, तो इसी सी लुगाई नै भाई, इसी सी हत्यारण, इसी सी पापण नै तो भाई फांसी की सजा होणी चाहिए। हम तो नू कहां सजा देणी चाहिए, ना खाणा देवै। हाँ, ना खाणा देवै। हाँ। और बस जेल में रहो, बस पूरी जिंदगी, पूरी जिंदगी जेल में। हाँ, पूरी जिंदगी। पूरी जिंदगी जेल में रह जाओ भाई, यार, कुछ ए करें जाओ भाई, उनका गलत तो इसा बुरा काम कर दिया उसने। तो नू ए कहवांगे भाई, चौकस रहा करो भाई, ध्यान तै रहा करो हो। आज दुनिया बहुत भाई, बेरा नी के के करण पै उतर आए लोग। नू कोन देखदे भाई, अक तेरा भला कुकर हो जाएगा, तू दूसरे का बुरा करके ना। इब्बे तो नू नी बेरा लाग्या उसका कौन थी वा भाई, क्यां तै वो मारया, के उसका मकसद था, किसने वा बहका राखी थी, किस स्याणे धोरै वा गई थी। रुक, अर पुलिस आले नै जाए तो नू करना चाहिए, ताकि या भाग ना सके एक बार भी। पा जाएगी जिबे तो, पावेगी जिबे तो। हाँ, या पूरी या कड़क सजा। मैं पुलिस आला होंदा ना, मैं टोह के या कड़क सजा देंदा। हाँ, कौन सी? या जो मैंने कही है इत्ते इत्ते। ना खाणा देवै, ना पीणा देवै, तड़फा तड़फा मारै। ज्यूकर वो बाळक तड़फा तड़फा मारै है नी, ये ढाल किया ना तो भाई नुए तड़फा तड़फा मारै। हाँ, और पूरी जिंदगी। हाँ, पूरी जिंदगी। ओड़े काटो, बस इतनी काटी है तो काट ली, उतनी ओड़े काटो। और वे बहुत दुख होया वे या घटना सुन के ना, सच्ची में जमा। बहुत गुस्सा आया भाई इसके बारे में। बहुत गुस्सा हुआ छोरी पे। उस गरीब परिवार गेल्या भाई, के ठा राख्या था उनने। अपने सुथरी ढाल बेचारे काम करें थे भाई, सुथरी ढाल अपना घर चाल रहा था, खावें थे, कमावें थे, किसे नै रहते थे नी भाई, सेधे थे। अर देख कोड कहानी कर दी भाई, कोड जुल्म कर दिया उनने। इसी लुगाइयां नै तो नू कहां भाई, भगवान है, जै ऊ ना भाई उसका बेरा लागे भाई, ना तो बेरा पाड़न पे हो तो पुलिस भाई पाड़ सके है। ना भगवान तो सोंदा नहीं, कदे सोंदा नहीं। हैं? हाँ, भगवान तो देखै है। भगवान तो देखै है। हाँ, अक यू के कर रहा है, यू के पाप कर रहा है। वो तो 1000 साल तक कदे सोया ही नहीं। हाँ। भगवान तो देखै है ना, ये लोग के कर रहे हैं। हाँ, भगवान तो देखै भाई। यो तो भगवान भाई, बंद्यां नै ना सजा दी, भगवान भी देवेगा उननै, बंदे भी देवेंगे भाई, जो आड़ै कानून है वो भी देवेगा सजा, और फिर वो भगवान भी सजा देवेगा उसनै। और भगवान तो के बेरा इसी सजा दे दे, हाँ। उसका फटाफट बेरा पाट जा पुलिस आले नै कि या खबर इसकी या हो रही है, आड़ै हो रही है। हाँ, हाँ। भगवान इसी सजा दे दे के बेरा। इसी देवेगा सजा, भगवान तो देवेगा सजा। भगवान तै के कुछ सा नहीं रहा है। भगवान नै तो सब किमे दिखै है, सब किमे दिखै उसनै। आपां कुछ भी करां, हाँ। सजा तो बहुत बंडी देवेगा। इसकी भी सजा देवेगा भगवान। थोड़ा ही देगा, उसके कर्म देवेंगे, जो उसने कर्म करया है नी, यो कर्म, जो घटिया कर्म करया है उसने, इस खातर तो उसने सजा मिलणी है, मिलणी। या तो मिलेगी। मिलेगी, कड़क सजा मिलेगी। कड़क मिलेगी भाई। राम नहीं छोड़ सकता था। तो भाई, आज की तो या घटना थी, आप भी सुनोगे तो भाई आपका भी रूह कांप जाएगी या सुन के ना। तो भाई, हमने एक चैनल पर देखी थी भाई, बहुत दुख होया सुन के ना भाई। हाँ। तो कर के सकां भाई, बस या कर सकां के भगवान जल्दी तै जल्दी उस हत्यारण नै भाई उसका बेरा पटना चाहिए, जल्दी तै जल्दी उसका पर्दाफाश होना चाहिए और जल्दी तै जल्दी उसनै कड़ी सजा मिलनी चाहिए। बेरा पुलिस वाले नै जरूर बेरा पाटेगा। पाट जाएगा, काढ लेंगे सुराग। हाँ, काढ लेंगे। ठीक है, तो बेबे या थी आज की सत्य घटना बेबे, बहुत दुखद घटना थी बेबे या तो। हाँ, राम राम, जय हरियाणा, जय भारत।